के साथ का वाले रहे मोर जीता तुम्हें डॉक्टर के लिए वे तू तो लिया क्या ठीक हो बाबूजी ठीक बा अब ये डॉक्टर के लिए क्या होता नहीं आई डॉक्टर साहब आई तुम देखी देखा के पता नहीं कहीं घोड़े से चिल्लात पिया का भइल बा एक डॉक्टर साहब एकरा अंदर दुद्धू के बच्चा वाला सो का दुद्धू के बच्चा बाना सा हां आ एक तुरंत डिलीवरी करके निकाले के पड़ी ना तेकर जान बचावल बहुत मुश्किल बा कुछो करी डॉक्टर साहब लेकिन एकरा के बचा ले तो ठीक बा थोड़ा से करा के बस हो गया ए हां तोर बहिन चोदरे ई मरद भिरी गइरा के पिल्ला भिरी रे ये भगवान क्या